मेरे दिल की कहानी हमदम, इसमें कुछ पर्दा नशीनों के बिना बातें। हाँ। मोर स्वीट हार्ट। मेहंदी लगा के रखना। क्या बोला तूने? हो गया, हो गया, ले जात हंव। हाँ, तो प्यार करो, मस्त करो। ये भगवान, क्या जुल्म है। और एक बात और, सच्चा मोहब्बत करो। बार बार झूठ बोलो। और हमर फिल्म ला देख के ये जाके आप मन ला पता चलही कि सच्चा प्यार क्या होथे। चल, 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 चल। ए, गाड़ी स्टार्ट कर। मोर स्वीट हार्ट। मेहंदी लगा के रखना, डोली सजा। मैं सही पकड़े हूँ ना? गाइस, रिया को हम कहते हैं I love you. I love you too. हाय हाय। का लड़की है यार, लगत हे नवा एडिशन है। ओला नवा एडिशन नहीं कहाय रे, नवा एडमिशन कथे। जो भी हो, ते यही में रुक, अभी मैं ऊपर से हाथ मिला के आता हूँ। लोग लइका मन के जात ले आए हवे, मिस you sweet heart. कहाँ कहाँ ले आए हवो? कहाँ कहाँ ले आए हव? भैरव नगर ले। कैसे लागिस पिक्चर ह? A few moments later. एक रात भर थामना चाहत हूँ मोर रानी। क्या बोला तूने? काली मैं तोर तरफ देखूं भी नहीं, माँ कसम। अच्छा। बस एक रात, एक रात मान जा ना मोर रानी। बच गया साला। ए, भाई बहिनी के प्यार भी बड़ा अजीब होथे यार। अब आ गेस ना अपन बहिनी ला बचाए बर। ए, ये तो सब गुंडा लोग हैं रे, भाग रे। का सीख मिलिस आप मन ला पिक्चर से? शाबाश बेटा। अब भीड़ भाड़ है जी ये मेरा। तो ये भी आप मन देख सकत हो। सीने से चिपका ले सैया फेविकॉल से। मेरे फोटो को सीने से यार चिपका ले सैया फेविकॉल। ठीक है, ये बताओ कौन सा सब्जेक्ट अच्छा लगता है? कौन सब्जेक्ट अच्छा लगता है? बैगन। अच्छा है, कहा थे आन देवा शाहरुख खान ला, फिर ओकरो से मिलवाता हूँ आप मन ला। अभी वो व्यस्त है। क्या बोला तूने? कि दुनिया में बाहर आए के बाद सबले पहली नारी जात के सम्मान करे, हर पल, हर समय ओकर रक्षा करे। फिर ये तो मोर क्लासमेट हरे। बहुत बढ़िया मुन्ना। क्लासमेट है? तो ठीक है ना यार, काली कॉलेज में मिल ले। नहीं, नहीं। ये भगवान, क्या जुल्म है। अभी आधा पिक्चर देखे हो, कैसे लागिस हे अभी? बढ़िया लगा था। बढ़िया लगिस हे? मुझसे मत पूछ मेरे दिल की कहानी हमदम। अच्छा। मुझसे मत पूछ मेरे दिल की कहानी हमदम, इसमें कुछ पर्दा नशीनों के बिना बातें। हाँ। रंग तोरे ऐसे चढ़ गे, संगी रे, रंग तोरे ऐसे चढ़ गे, संगी रे, मोला मया रोग लागे। बात तो सही है। कहाँ ले आए हो? रायपुर की, हम हैदराबाद से आए हैं। हाँ, त तिरेच के है ना? त अब मूवी यही है। हैं? मूवी में यही है, उनकी सिस्टर बनी हुई है। ए, त मैं नहीं जानत रहे हूँ, अभी अभी जाने हूँ। क्या बोला तूने? थोकन सवाल जवाब करथन। समझ रहे हो? पापा है, मतलब प्रोड्यूसर है। हाँ। एक्टर खातिर ओकर बेटी हूँ, ओकर से मोला भी। हाँ, त संगी हो, अभीच्चे अभीच्चे मोला पता चलिस हे। आप मन ये जो पिक्चर हे बने हवे मिस you sweet heart, त एमा युवा मन ला का संदेश देना चाहत हो? शाबाश! तो चला, अउ थोकन घुचौला खेलबो ए मेरा। क्या बोला तूने? काबर गाड़ी मन आवत हवे बीच बीच में, है ना? तो चला, आप मन ला अउ भी मिलवाथन। और चैनल के नाम है गुड़िया तड़फाट छत्तीसगढ़ और इंस्टा पे है सोनू का ब्लॉग। जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे। एक बात कहनी थी, मोए मोए। जतना ज्यादा मया प्यार दो, ओतना ज्यादा छत्तीसगढ़ी में। हाँ, मिस you सोना मोती था। थोकन बोले ला, हो गया, हो गया, ले जात हो। ये भगवान, क्या जुल्म है। जो हीरो है भूपेश के, ओकर दादी मोला मिल गए, लेवा देखा। आप मन ला दोनों दादी ल मिलात हूँ। त ये आप मन के नाती के ओकर पिक्चर है। अब पहली पिक्चर रहिस हे मया हो गए रे, अब ए दाफी हो गए है, का हो गए है, स्वीट हार्ट वाला पिक्चर। अच्छा। काम करे, कैसे लागिस आप मन ला पिक्चर है, पहले ये बतावा। एकदम बढ़िया। अच्छा लागिस हे? हमार छत्तीसगढ़ के जो जनता है, युवा है, जो आने वाला पीढ़ी है, ओमन ला का सीख देथे हमारे पिक्चर से, आप मन बतावा, का सस्पेंस देखे बर मिलिस हे? जो हीरो के बड़े पापा है, एती खड़े हावे। सबसे पहली तो मोर तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल में आप मन के स्वागत है। आप मन ला स्वागत है। दबा बल्लू के नाम से, हाँ, दबा बल्लू। है ना? हाँ। तो चला, अभी थोड़ा थोड़ा इंटरव्यू ले लेथन। ए हरे हीरो और ओकर पूरा परिवार के साथ हमन ये देख खड़े हैं। पूरा संगवारी हो, छत्तीसगढ़ के भाई शाहरुख खान मोर तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल में आ चुके हैं, आप मन देख सकत हो, ए डहर। तो हमन ये पिक्चर से रिलेटेड कुछ जाने की कोशिश भी करबो हमन। तो पहली बार तो मोरो मुलाकात होथे फर्स्ट डे। तो सर, आप मन हमर छत्तीसगढ़ के जो युवा है, आप मन एमा तो जान डाल दे हो कलाकार में, है ना जी? अब एकदम सेम टू सेम लगत हवा। तो आप मन ये बतावा, हमर छत्तीसगढ़ के जनता ला एमा का संदेश देना चाहत हो आप? सभी दोस्तों को सबसे पहले इस चैनल के माध्यम से जितने भी लोग देख रहे हैं, सभी को मेरा नमस्कार, प्रणाम, सलाम एंड सत श्री अकाल। दोस्तों, I look like Shahrukh Khan, actor of Bollywood. Chhattisgarhi film हमने फर्स्ट टाइम किया है और बहुत ही अच्छी मूवी है और ये एक पारिवारिक फिल्म है। मैं चाहूँगा कि आप सभी लोग इस फिल्म को देखें, क्योंकि कहीं ना कहीं आप इस फिल्म में शाहरुख खान को ही देखने वाले हैं। वैसे भी कभी कभी जीतने के लिए कुछ हारना भी पड़ता है और हार कर जीतने वाले को बाजीगर कहते हैं। तो ये बाजीगर आपको छत्तीसगढ़ी लैंग्वेज में, छत्तीसगढ़ी फिल्म में दिखेगा, मिस you more sweet heart में। तो आप लोग जाकर देखिए, अपना फीडबैक दें। त संगवारी हो, आप मन ला ये जो पिक्चर के हीरोइन है, ओकर से भी मिलाथन। त अभी फोटो वोटो खिंचवात हे गा। क्या बोला तूने? और आप मन के जो ये पिक्चर है, त हमन युवा मन ला का संदेश देना चाहत हो आप मन? मैं युवा मन ला यही संदेश देना चाहत हूँ, प्यार करो, मस्त करो। ये भगवान, क्या जुल्म है। और एक बात और, सच्चा मोहब्बत करो। बार बार झूठ बोलो। और हमर फिल्म ला देख के ये जाके आप मन ला पता चली कि सच्चा प्यार क्या होथे। चल, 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 चल। ए, गाड़ी स्टार्ट कर। क्या बोला तूने? आप मन जरूर जाओ मिस you more sweet heart देखे बर। और 29 दिसंबर से आपके नजदीकी थिएटर में लग चुके हैं और बहुत ज्यादा मया दुलार दो संगवारी। फर्स्ट शो हाउसफुल जात हे आप? हाँ, हाउसफुल जात हे। तो कैसे लगत हे भीड़ भड़क्का देख के? आप मन थोड़ा एक्सपीरियंस ला बताओ ना। बहुत ही अच्छा लगत हे, मतलब मैं चाहता हूँ कि सेकंड थर्ड शो भी हाउसफुल जाए। और ये मूवी ला हमन आपे मन बर बनाहन, तो आपे मन देखो, रिव्यू जरूर एक बार देख के बताओ कैसे लगत हे पिक्चर। जो मन नहीं पहुंच सके ओकर बर का मैसेज रहे आप मन? जो मन नहीं पहुंच सके, मैं यही बोलूँ कि आप मन पहुंचो, देखो। आप मन के फेवरेट गाना कौन से फिल्म के गाना मन? मया रोग लागे। बोला एक बार गुनगुनाओ ना हमर श्रोता मन। रंग तोरे से चढ़ गे संगी रे, मोला मया रोग लागे। पिक्चर समझो दौड़ गई। मेरा आशीर्वाद है। Miss You More Sweetheart, super duper hit. बहुत अच्छी मूवी है, आप सभी आइए, बहुत ही अच्छी कहानी है, सभी देखिए, बढ़िया मूवी है, फैमिली पैकेज है, फैमिली के साथ में आइए, देखिए, बहुत अच्छी मूवी है, पुनर्जन्म के ऊपर है, आप सभी देखिए, बहुत ही मजा आएगा, एंटरटेनमेंट फुल है, फुल मसाला है, आप सभी आइए, आप सब अपना एंटरटेनमेंट कीजिए, सुपर डुपर हिट है मूवी।